काहो भैया लगन कैसन बड़ा लगन धनंजय धड़कन के गाना सुनल लगन। बहुत हेवी गाना बा। धनंजय धड़कन इंटरटेनमेंट चैनल से आइल बा। हम तो काम जे एक बजा के सुन देख लगन गाना खेसारी के टक्कर दे रहल बा। खेसारी से भी हेवी गाना गईले बड़न। एक लिंक डिस्क्रिप्शन में डाल देतनी, जाके गानवा के सुन लिया लगन। आ तनी हमरो चैनलवा के सब्सक्राइब कर दिया लगन। बहुत हेवी गाना बा। मिठू मिसाइल राइटर गाना लिखले बड़न, जौन हरदफी उनके साथ में रहलन। बाबाले लगबे सैया उनकरे गाना लिखा रहे। अब म्यूजिक दिल बड़न विकेश भोजपुरिया, सब पुरन के लोग बा। तो हम तो काम जे एक बार जाके सुन लगन और प्यार दुलार धनंजय धड़कन के द लगन। बहुत हेवी गाना बा, बहुत मस्त गाना बा, बहुत लाजवाब गाना बा। एक बार सुन बलन तो बार बार सुने के मन करी। हम तो 100 बार सुन चुकल बनी भैया। तो हनियो तो एको बार जाके सुन लगन, तब तो था लगी जे कैसन गाना बा। जरूर सुन लगन। आ तनी हमरो चैनल के सब्सक्राइब करके एक लाइक कर दिया लगन। देखा तो रही पोस्टर, बहुत हेवी गाना बा।